गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपादं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। आयसो ध्यान करतानी भगवानेर नाम लेछ, तो ओर माईती भगवान मात्र आपणे माई प्रवेश होता, प्रवेश होता। जगदंबा भवानी माता की, सद्गुरु सेवालाल महाराज की, संत तपस्वी रामराव महाराज की, बाबू सिंह महाराज की। माया घरेमा जत्रा भराय। स्वामी आय गोसाई आय। ढगे ढगेरो गीत गाय। आसु भजन केरो सेवा अवतारी बोल। स्वामी आय गोसाई आय। रंगे ढंगेरो गीत गाय। आसु भजन केरो राम। काई केरो शब्द? हमारो दामू, हमारे कोल्हापुर का रहिवासी, ओरे सामुती भी 21 रुपया, धन्यवाद। काई को रामराव महाराजेरो शब्द सही, तम सांभळियो न सांभळियो, गुड़ी जना सेतु स्थापना हियो, जनाती आरो छूं म। रामराव महाराज उदार को, ए भाया गडे पर कला को जत्रा भराती रेवाळ छ, पण ए खाली रेवाळ छ। पण तम कटाळो खातानी रातेर कोणती आहे तुम्हाला? कोणी क्या? हा? हा? कटाळो फेर बोल छ। जे सारू म शब्द को, भाया गडे पर जत्रा भराय, सामी आय, गोसाई आय, रंगे ढंगेरो गीत गाय, आसो वचन केगो रे रामराया। पण ओर वातेन आपण ओर माटी चालिया, रात भर कणी आत आपण मंदिरे पर रे काम छे नी, जत्रा छे, नेहमी जत्रा के मिले छे। आपणे कन भी 20-20 लाख बांधना मंदिर बनाय छे आपण 20-20 लाख लगा। पण ई नेहमी जत्रा वेगी जो रामराव महाराज हातेती। जे सारू, ए वावडी मायरो पाणी पिये सारू मात्र आता आवणो लागत, आवणो। धन्यवाद। हमारे मेघू 25 आणि राजू 25 उंदरेवाडी बीबी हमारे संत मेळ माई मळीन आवतो। धन्यवाद, धन्यवाद। अवतारी रामराव केरो सेना। आन परसादी मळिय तमेन। आसो बापू बेटो एना। भरोसो गुर जरूर सेवा आज खायवाळो चावल तर काई कमी छे, पण आपण खायेर कळरो कोनी। कोनी का? ए वेरी my पाणी खूप छ, पण पियेवाळो चावल, पण आपण पियेर कळरो कोनी। हा? अगर बोर पाणी पडगो, तो मोटर लगाडे तो पाणी बाहेर आव। ऐसी जात्रा छ, ए जात्रा माई मात्र आपलो समाज जागे सारू, जगाय सारू मात्र कोई साधु संत ए जागे पर आवछ, पण आपण तमने हम विचार करो कोनी, ए विचारेरो फळ ले सारू काई जाव। फक्त असे साधु संत बरका बरकान केवाळ छे। केसे, माहिती आपण सुंदर आते ध्यान, हुबे बेटेवरी सुंदर छ। आज के कथा कीर्तन केवाळ सुंदर छ, पण आपण सेवा सांभळ लेवाळ बी चावछ। करतानी ना मारुती बाबू। हमारे लक्ष्मीनगर तांडा रहिवासी, ओर सारू भी 51 रुपया, धन्यवाद। भाया, यायो के दूर, यायो के दूर, यायो के दूर, यायो के दूर। भाया, यायो के दूर, यायो के दूर। काई केलो शब्द? भाया आयो केगो रे अंगाराम। भाया आयो केगो रे। भाया आयो केगो रे, आयो केगो ए नंगाराम। कोनी के बडा? ए नंगारारो नाम तो आपण कळोच कोनी, शेर शेर किसे भी सुनता है, काई महाराज भजन सांभळे के। हाँ। कोनी के रे? हाँ? सारी रातेरो प्रकाश महाराज स्वयं को, आज कम से कम 500 लोग, हाँ, ऑटोमेटिक सदर के से काई होता है, तो मालूम। जेरे सारू आपणे हिते सारू मात्र साधु संत छ, आन संसारे सारू मात्र ए फोले छ महाराज। हित करे छ तो ऐसे गाना गाइए, उसमें मिलेगा सार। एर माई सार मळछ, पण आपण न सांभळते तो सार मळेवाळ। धन्यवाद, धन्यवाद। हमारो बंसी भिया लक्ष्मी का सागर तांडा, वो हमारे, पण वो हमारे करेती, हमारे वर्णी मंडलेर माई छ, करतानी हमारे संत मेळेर माई, इमा हम छोड़िया ते कामेन मात्र जरा बरोबर ए जागे पर रखाड़ मेलो छ। तो सेवा भायार परिपूर्ण आशीर्वाद छ, करतानी हमारे संत मेळेर माई 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। भाया आयो के आयो के एक तीन वात आपण पकड़ेन चाय, ज्यादा लागे नहीं। काई? महाराज केरो तो, कडाव जर खूब मळा तो नारायणखेड एरिया माई जाव तो मळा प्रकाश महाराज। कोनी? हा। तो आपण तीनच वाते फक्त पकडेन चाय। तीन। एक अंगारा, एक नगारा, एक भंडारा। तीन वात सेवा भायार कसी भी रिये, वो तो आपण हाजर रे काम करी चाय। तो सेवा भाया आपणे साथे मत रेवाळ। धन्यवाद, धन्यवाद। हमारे मित्र होय होय रे वारकरी पाये पाहे पंढरीक। अब हमने के बाद मराठी आव हमारा, जैसा रुके था साहब को। काय के नाटक बरोबर नाही का? होय होय रे वारकरी पाहे पाहे पंढरी। वो आता ती तमारा बांसवाड्याती निकळा छ, कम से कम ये महाराजेला कम से कम 1000 ते 2000 लोक। पंढरपुरे जायेन 1000 ते 2000 लोक हमार गामे पर्यंत जाव छ। पण ओर माई आवडी खूबी छ बा। आणि आपण सेवा भाया गोरमाटी छा, राजपुत्र केलारे छा, आणि शिक्षणेती मात्र नीचे न। अरे। कोई कदे सांभळानी आपण। आणि मने छोडानी, जेरे सारू आपण साधु संत कनाई मळेवाळ। हमारे रतन भाऊ राठोड, वरे समिती भी 21 रुपया देता। धन्यवाद, धन्यवाद। भाया आयो के गोरे। आयो के गोरे राम। भाया आयो के गोरे, आयो के गोरे राम। भाया आयो के गोरे, आयो के गोरे राम। कोट बीमारी माई। बदू नायक फोन करेन। जना भिया को, मन आणो हेनी। मन घोर मोटी बीमारी छ, मन मंदिरे ताणी आयेस जे सकेनी जना। काई बी करेस पण कलागो मंदिरे ताणी आयेस। काई बी करेस पण मंदिरे ताणी आयेस कलागो, तारो काम थाका। तमने सेन मालूम छ, मार यूट्यूब पर भजन छ। जागा छेनी गमतेरी, जागा फिरतेरी, ऑटोमेटिक मार बोल बंद वेगो तो। 1 लाख रुपया घालतानी निजामाबाद माई पूरा एक्सरे काढ तो मार नोकरी कोनी मिलती थी। जेना ए जागे पर बदू भिया बलायो, पछ बदू भिया बलाते की ओ मुला पर सारी रात म बेसन रो, पण मन वो बोलरे तो लोकरो वात दांत खराब लागी। पछ उठले परभाते म बाबूसिंग महाराजे कन गो, काई वेगो कलागो, राते तारो एक भजन सामळू करन म केरो तो, तू सामळे नाही कोनी आतो, काई वेगो करन को। जना महाराजन को, मन तो बोलीच कोनी निकळे, दूसरो मन क्या छे लावो, ये 20 दार वेगे बोल बंद वेगो। तो रामराव महाराजेरो परम प्रिय तो आदिरो आदि, गादीरो पीठरो बाबूसिंग महाराज, एक लिंबू खराय मना, ईज प्रकाश महाराज स्टेज पर भजन बोलरो। प्रकाश महाराज थमा कलागो आणि एक भजन बोला लागो, ऑटोमेटिक मार बोल कराय छी बाबूसिंग महाराज। आवसो भरोसो करो। रामराव महाराज की जय। हमारे समापुर के रहवासी हमारो भिक्कू मामा, ओरे वडीती भी 21 रुपया, सोमारगड शेखर, ओरे वडीती भी 21 रुपया। म को तो वात हाते में काढो। ई वात खर छ खोटी छ तो तम यूट्यूब पर खोलन भी देख सको तो, और बात देखना भी देख सको तो, मार बोल नहीं को पण नहीं को। पण ऐसे देवेन आपण भूलन काई करेवाळ छ रे? हाँ? रातभर घरी सुधारायचा, पण परभाती जमा करायचा। मंदिरेर शोभा काई छ? हाँ? ए मंदिरेर शोभा चावच तो फक्त संतेर मेळावेती शोभा होत हेवा। कथा कीर्तन करितो श्रवण अखंड चिंतन विठोबा। आपण अखंड सेवा भाई भक्त गोरमाटीचा से तम केरो सम कोनी वेतो हम भी। कोनी का? आपण सदा सर्वदा एक वर्षेरे माई 360 दन, 360 माई दनेर माई दी नाम तो फक्त जय सेवालाल, जय भवानी। कोनी का? दी नाम लेतानी बाटी खाओ तम, तम माई रोग आई। महारोग मिटे शिवाय येईनी। आपण जत्रा दन हार्दिक करायचा होता दन खरे लागेल, लारती मात्र भूल जायला। धन्यवाद, धन्यवाद। हमारे हरिजन नायक मोदी सरकार समिती भी 111 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वेलका सुभाष और समिती भी 21 रुपया, धन्यवाद।